हाल बा भाई लोग। तो हमारा चैनल पर नए बन तो चैनल का सब्सक्राइब कर दी और बेल वाला आइकन का प्रेस कर दी। हम बता दी खेसारी पवन सिंह के गाना जो आइल बा काला ओढ़नी एकदम ब्लॉकबस्टर बा। अभी जाके देखी एक नंबर पर ट्रेंड करता म्यूजिक में नाव में जना का रियल ट्रेंडिंग कहल जाला। पवन सिंह से केहू छीन पाई ट्रेंडिंग। एक ही गाना लेके आवे ले बाकी गर्दा मचा देने। हई देखो साउथ के गुंडा केजीएफ में गौरवा के मारने वाला कौन वही वो गुंडा के भोजपुरी में लाई सेम टू सेम साउथ के गुंडा लिया के भोजपुरी में नचावल जाता। इसे बड़ बात लकीर हो। यदि पवन सिंह के फाइन होकर बहुत हमारे वीडियो को लाइक करबो और सब्सक्राइब कर दो। ऐसे मजेदार वीडियो देखे खातिर एक और ही बात ये गाना एक ब्लॉकबस्टर रील पर भी वायरल बा। गुंडई बवाल एक्शन मैं फिल्म खत्म सबसे बेहतरीन ये बुझाता नु कि फिल्म देखल जाता। फिल्म के गाना ये गानी फिल्म में रहित नु इतना बवाल लुक लागता। जौन विलेन संजय मिश्रा के और संजय पांडे के वो खतरनाक वाला लुक बा। तो बेहतरीन बा यार बेहतरीन मास्टरपीस। शेयर करो लाइक कर दो सब्सक्राइब कर दो। जय हिंद जय भारत जय पवनवादी होखबा असली सब्सक्राइब जरूर कर बारे बाबू आली रयाली।